हेलो। हाँ माई प्रणाम करते हैं। खुश रह, कैसन बाड़ू? ठीक है बानी, का हाल चाल बा? हमार सब ठीक बा। जाने तड़ू बहुत बड़ा एगो खुश खबरी है। का खुशखबरी के बात बा? भौजी के लड़का होके के बा। का भौजी के लड़का होके के बा? हाँ, ये तो बड़ी खुशी के बात बा माई। अबू ना? काहे ना आई माई, तो बड़ी खुशी के बात बा कि भौजी के लड़का होके के बा। ते बेटी एक काम करो, तू आज ही निकलो वहाँ से, ठीक ना? ठीक बा माई, आवा तनी चर्चा का बुक करवा के जल्दी से। ठीक बा बेटी, ठीक ठीक है, ठीक आओ। ठीक बा, प्रणाम माई। खुश रह। बहुत खुशी के बात बा कि भौजाई के लड़का होखेला, 5 साल के बाद लड़का होके, कितना खुशी के बात बा। भौजी के घरे रहे के बाद ढेर दिन, ऐसे तो साड़ी हमर ले ले बनी, लेकिन और साड़ी ले बनी, रोज एक गो डेली साड़ी पहने। कौन साड़िया ली? है ललका ली कि है ब्लू का ली? तो काम करता नहीं है, दोनों ले